میرا نام سلیم خان ہے۔ میں آپ تمام لوگوں سے گزارش کرتا ہوں کہ پلیز سبسکرائب ٹو مائی چینل ای فار لرننگ۔ اس چینل کے اوپر آپ کو تمام 8, 9, 10 کے ویڈیو دیکھنے کے لیے ملیں گے۔ آپ پلیز اس کو سبسکرائب زیادہ سے زیادہ کیجیے اور اس کو شیئر بھی کیجیے۔ بیل آئیکن کلک کر دیجیے جیسے ہم اس کے اوپر کوئی بھی ویڈیو اپلوڈ کریں تاکہ اس کا نوٹیفیکیشن آپ کو سب سے پہلے مل جائے۔ میری جبین عقیدت سلام کہتی ہے، قبول ہو کہ محبت سلام کہتی ہے۔ شعر و شاعری کی اس خوبصورت محفل میں تمام شعراء کی طرف سے آپ تمام کا تہہ دل سے استقبال کرتا ہوں اور خوش آمدید کہتا ہوں۔ تو چلیے محفل کا آغاز کرتے ہیں خدا کی اس حمد و ثنا سے۔ سمندر میں میرا دیتا ہے وسعت بخش دیتا ہے، وہ ایک ناچیز قطرے کو بھی عزت بخش دیتا ہے۔ گناہگاروں کے سب ملا کھڑا کرتا ہے زاہد کو، گناہگاروں کو ایک پل میں ہدایت بخش دیتا ہے۔ وہ کنکر کو بنا دیتا ہے میزائل سے طاقتور اور ابابیلوں کو کعبے کی حفاظت بخش دیتا ہے۔ یہ تھی محبت خدا کو اپنے گھر سے۔ علامہ اقبال کے روحانی مرشد مولانا روم کہتے ہیں، اور تم کب تک بھاگو گے اس دنیا کے اپنے ہی تراشے ہوئے ڈراموں کے پیچھے؟ کتنی دور تک بھاگو گے؟ دیکھتے کیوں نہیں؟ وہ دیکھو محبت تمہاری منتظر ہے، بہائے کھولی کھڑی ہے، محبت تو جان لینے کا نام ہے۔ میں اور تو ایک سراب ہے، یہ کائنات ایک وحدت ہے، ایک کل ہے۔ انا کا سراب اس وحدت میں تقسیم کا مایا جال ہے۔ میں یہ ہوں، میں وہ ہوں، کب تک تم اس چکر میں معاورت جاؤ گے؟ یہ میں اور تو ہی تو اذیت ہے جو ہمیں عشق کی لذت سے محروم کر رہی ہے۔ کیا تم محبت سے بھاگ رہے ہو بس اس لیے کہ تمہیں اس میں دھوکہ مل چکا ہے؟ اگر ایسا ہے تو یقین مانو، ابھی تم نے عشق کے بارے میں بس اتنا ہی جانا ہے کہ یہ ایک لفظ ہے جو عین، شین اور قاف سے بنا ہے۔ عشق معجزہ ہے، عشق اجنبی ہے اور اس کی زبان بھی اجنبی ہے جو نہ بولی جا سکتی ہے نہ سنی جا سکتی ہے، کیونکہ عشق وہ حالت ہے جس میں بول کر بتانا مکروہ ہے۔ عشق تو خاموشیوں کے خلا میں بولنے کا نام ہے۔ علامہ اقبال کہتے ہیں، عشق دم جبرائیل، عشق دم جبرائیل، عشق دل مصطفیٰ، عشق خدا کا رسول، عشق خدا کا کلام، عشق کے مضراف سے نغمہ تار حیات، عشق ہے نور حیات، عشق ہے نار حیات۔ محبت کوئی کھیل نہیں، محبت کوئی کہانی نہیں، یہ تو ایک ایسی مسلدار بارش ہے کہ کوئی بھی اس میں بھیگے بنا نہیں رہ سکتا۔ محبت ایک جلتا ہوا الاؤ ہے، جب بھڑکتا ہے تو محبوب کے سوا سب کو راغ کر دیتا ہے۔ محبت ہی آغاز ہے، محبت ہی انجام ہے، محبت اس کائنات کی سب سے طاقتور اکسیر ہے۔ ہر مرض کا علاج ہے، ہر درد کا سکون ہے، ہر دکھ کا مداوا ہے۔ جب تم اس میں گم ہو جاتے ہو تو جیسے پھول خوشبو کے سوا کچھ نہیں دے سکتا، سورج روشنی کے سوا کچھ نہیں دے سکتا، اسی طرح آج کے ہمارے شعراء اکرام محبت کے سوا کچھ نہیں دے سکتے۔ ان کی محبت کی جھلک آپ صلی اللہ علیہ وسلم کے لیے اس طرح دکھائی دیتی ہے۔ نہیں رکھتے لال و گوہر سے تعلق، ہے جن کا محمد کی در سے تعلق، عطا کرے جو دشمنوں کو بھی سایہ، ہمارا ہے ایسے شجر سے تعلق۔ میں آج بھی ہوں، میں آج بھی ہوں اسی نبی کا، رہوں گا کل بھی اسی نبی کا۔ غلام ایسا نہیں ہوں جو ہو کبھی کسی کا، کبھی کسی کا، پرندہ بن جاؤں، اڑ کے جاؤں، تیرے گلستان میں چہچہاؤں، پرندہ بن جاؤں، ملاحظہ فرمائیں، پرندہ بن جاؤں، اڑ کے جاؤں، تیرے گلستان میں چہچہاؤں، پیوں میں پانی تیرے کنویں کا، چگوں میں دانا تیری گلی کا، چگوں میں دانا۔ اب شعر پیش کر رہا ہوں، سماعت فرمائیں۔ فراق میں دل ہے پارا پارا، نہیں
हैं अब दूरियां गवारा, इशारा कर दीजिए खुदारा, शरफ मिले मुझको हाज़री का, इशारा कर दीजिए खुदारा। बहुत बहुत शुक्रिया। मैं आखिरी शेर पेश कर रहा हूँ। है तेरी उम्मत वो खैर उम्मत कि जो है नबियों के दिल की चाहत, है तेरी उम्मत वो खैर उम्मत के जो है नबियों के दिल की चाहत, है शान क्या तेरे उम्मती की, शरफ है क्या तेरे उम्मती का, है शान क्या। और मक्ता पेश कर रहा हूँ। ये दर से इखला, ये दर से इखला को आगही है, नजर ये जुज़्वे पैगंबरी है, ये दर से इखला को आगही है, नजर ये जुज़्वे पैगंबरी है। मैं तुमसे पूछूं तुम ही बताओ कि क्या तकाज़ा है शायरी का, मैं तुमसे पूछूं तुम ही बताओ कि क्या तकाज़ा है शायरी। बहुत बहुत शुक्रिया। दोस्तों, आज उर्दू का हाल हम बयान नहीं कर सकते। उर्दू इस भयानक दौर में बाल बिखराए हुए, फटे पुराने कपड़े पहने हुए, परेशान जब आसमान की तरफ अपनी पथराई हुई आंखों से देखती होंगी और ज़मीन पर आप जैसे चाहने वालों को देखती होंगी तो यकीनन कहती होंगी, हुस्न मेरा निखारने वाले, हुस्न मेरा निखारने वाले, मेरा सदका उतारने वाले, आज भी हर जगह मौजूद है मेरी जुल्फे संवारने वाले। तूफान किस जगह है ये साहिल बताएंगे, तूफान किस जगह है ये साहिल बताएंगे, दानिश्वरों को रास्ता पागल बताएंगे, मेरा लिबास देखकर कि तू फैसला न कर, कैसा दरख्त हूँ ये मेरे फल बताएंगे। हम पर करोगे कितने सितम ये बताओ भी, कब तक रहोगे दूर जरा पास आओ भी, आगे बहुत है जिंदगी रोने के वास्ते, आगे बहुत है जिंदगी रोने के वास्ते, है तुमको आंसुओं की कसम मुस्कुराओ। रहता है दूर मुझसे बलाओं का सिलसिला, है मेरे साथ माँ की दुआओं का सिलसिला। शुक्रिया। रहता है मुझसे दूर बलाओं का सिलसिला, है मेरे साथ माँ की दुआओं का सिलसिला। अब करनी पड़ेंगी हमको हिफाजत चराग की, करनी पड़ेगी हमको हिफाजत चराग की, जब तक रहेंगी तेज हवाओं का सिलसिला। और चामी से ये भी नजर कर रहा हूं कि छोटा सा एक जख्म था नासूर हो गया, छोटा सा एक जख्म था नासूर हो गया, वो था मेरे करीब बहुत दूर हो गया, वो था मेरे करीब बहुत दूर हो गया। और करता हूं मैं सलाम तो मिलता नहीं जवाब, करता हूं मैं सलाम तो मिलता नहीं जवाब, कैसे ये तेरे शहर का दस्तूर हो गया। और गजल का मतलब मुलाहिजा कीजिए कि तेरा खुलूस तेरी वफा मुझको याद है, तेरा खुलूस तेरी वफा मुझको याद है,
भूला नहीं मैं तेरा पता मुझको याद है। शुक्रिया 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 शुक्रिया। तेरा खुलूस तेरी वफा मुझको याद है। भूला नहीं मैं तेरा पता मुझको याद है। वो कहर वो सितम वो जफा मुझको याद है। वो बेरुखी की उसकी अदा मुझको याद है। शुक्रिया शुक्रिया। सीटी बजी थी रेल की आंखों में अश्क थे। जी भाई सीटी बजी थी रेल की आंखों में अश्क थे। वो हो रहे थे मुझसे जुदा मुझको याद है। दीवारों दल के साथ उड़ी थी कहीं छतें। दीवारों दल के साथ उड़ी थी कहीं छतें। ऐसी चली थी तेज हवा मुझको याद है। अब भूला नहीं वो रंग हिना का मैं आज भी। भूला नहीं वो रंग हिना का मैं आज भी। तेरी हथेलियों की हिना मुझको याद है। थे वो हमारे साथ सफर में यहाँ शकील। थे वो हमारे साथ सफर में यहाँ शकील। छाई थी आसमां पे घटा मुझको याद है। किससे नजर मिलाऊं तुझे देखने के बाद, किससे नजर मिलाऊं तुझे देखने के बाद। अब क्या गजल सुनाऊं तुझे देखने के बाद। काबे का एहतराम भी मेरी नजर में है। सर किस तरफ झुकाऊं तुझे देखने के बाद। कि कितनी आसानी से पत्थर टूट गया। कितनी आसानी से पत्थर टूट गया। मैं उसके हाथों से गिरकर टूट गया। कितनी आसानी से पत्थर टूट गया। मैं उसके हाथों से गिरकर टूट गया। रोज होते हैं दो बदन आबाद, फिर भी दिल में वही घुटन आबाद। फिर भी दिल में वही घुटन आबाद। जिस जगह दो घड़ी वो बैठ गए, जिस जगह दो घड़ी वो बैठ गए, उस जगह हो गया वतन आबाद। जिस जगह दो घड़ी वो बैठ गए, उस जगह हो गया वतन आबाद। हम तो कटते रहे मोहब्बत में, हम तो कटते रहे मोहब्बत में, और करते रहे कफन आबाद। हम तो कटते रहे मोहब्बत में और करते रहे कफन आबाद। उसने क्या ऑन कर दिया उठ के, उसने क्या ऑन कर दिया उठ के, हो गया फैन और बटन आबाद। उसने क्या ऑन कर दिया उठ के, उसने क्या ऑन कर दिया उठ के, हो गया फैन और बटन आबाद। एक मतलब कुछ शेर के दिल से कुछ लोग तारे भी कि रोज होते हैं दो बदन आबाद, रोज होते हैं दो बदन आबाद, फिर भी दिल में वही घुटन आबाद। रोज होते हैं दो बदन आबाद, फिर भी दिल में वही घुटन आबाद। जिस जगह दो घड़ी वो बैठ गए, उस जगह हो गया वतन आबाद। जिस जगह दो घड़ी वो बैठ गए, उस जगह हो गया वतन आबाद। उसने क्या ऑन कर दिया उठ के, हो गया फैन और बटन आबाद, हो गया फैन और बटन आबाद। दिल से कुछ लोग उतारे भी नहीं जा सकते, दिल से कुछ लोग उतारे भी नहीं जा सकते, सामने रह के पुकारे भी नहीं जा सकते, सामने रह के पुकारे भी नहीं जा सकते। और उसकी दहलीज से उठना भी नहीं चाहते हम, उसकी दहलीज से उठना भी नहीं चाहते हम, और ये पांव पसारे भी नहीं जा सकते। उसकी दहलीज से उठना भी नहीं चाहते हम, उसकी दहलीज से उसकी दहलीज से उठना भी नहीं चाहते हम, और ये पांव पसारे भी नहीं जा सकते। उसकी दहलीज से उठना भी नहीं चाहते हम, और ये पांव पसारे भी नहीं जा सकते। उसकी फहरिस्त में हम आखिरी हैं और कुछ नाम, उसकी फहरिस्त में हम आखिरी हैं और कुछ नाम, वक्त कम है तो पुकारे भी नहीं जा सकते। उसकी फहरिस्त में हम आखिरी हैं और कुछ नाम, वक्त कम है तो पुकारे भी नहीं जा सकते। और वैसे कंगन मुझे अच्छे नहीं लगते, लेकिन वैसे कंगन मुझे अच्छे नहीं लगते, लेकिन
اس کے ہاتھوں سے اتارے بھی نہیں جا سکتے، اس کے ہاتھوں سے اتارے بھی نہیں جا سکتے۔ غزل جب وہ سنانے لگ گیا تھا، کلیجہ منہ کو آنے لگ گیا تھا۔ غزل جب وہ سنانے لگ گیا تھا، کلیجہ منہ کو آنے لگ گیا تھا۔ پرندے لوٹ کے آئے تھے لیکن پرندے لوٹ کے آئے تھے لیکن شجر جب تک ٹھکانے لگ گیا تھا۔ پرندے لوٹ کے آئے تھے لیکن شجر جب تک ٹھکانے لگ گیا تھا۔ اور ٹکڑے پرندے لوٹ کے آئے تھے لیکن شجر جب تک ٹھکانے لگ گیا تھا۔ ٹکڑے تمہاری چوڑی کے سارے سمیٹ کر، ٹکڑے تمہاری چوڑی کے سارے سمیٹ کر، میں آ گیا ہوں چاند ستارے سمیٹ کر، میں آ گیا ہوں چاند ستارے سمیٹ کر۔ لوگوں نے جوڑ کے قصہ بنا لیا، لوگوں نے جوڑ کے قصہ بنا لیا، محفل میں تیرے میرے اشارے سمیٹ کر۔ لوگوں نے جوڑ کے قصہ بنا لیا، محفل میں تیرے میرے اشارے سمیٹ کر۔ اور آ کے تمہاری شادی میں ہم کیا کریں بھلا، آ کے تمہاری شادی میں ہم کیا کریں بھلا، آنکھوں میں چبھنے والے نظارے سمیٹ کر، آنکھوں میں چبھنے والے نظارے سمیٹ کر۔ اردو کے اب اس سپاہی سے ہم ملاقات کرتے ہیں جو ہمیشہ اردو کی خدمت میں دام درہم سخنے ہمیشہ امداد کرنے میں لگا رہتا ہے۔ یہ کشمکش حکایت غم بیاں کروں میں کہاں سے پہلے، ہر ایک ٹکڑا یہ کہہ رہا ہے یہاں سے پہلے۔ میں ہنس رہا ہوں میرے دل کو آ کے توڑے گا، میرے ضمیر کو تو اس طرح جھنجھوڑے گا، میرے ضمیر کو تو اس طرح جھنجھوڑے گا۔ اور مجھے یقین ہے خدا کی ہی ذات پر ایک دن، مجھے یقین ہے خدا کی ہی ذات پر ایک دن میرا عروج ہی تیرا غرور توڑے گا۔ میری تنہائیاں خاموش ہے، میری تنہائیاں خاموش ہے راتوں کی طرح، میری آنکھوں میں کھٹکتی ہیں اجالوں کی طرح، میری تنہائیاں خاموش ہے راتوں کی طرح، میری آنکھوں میں کھٹکتی ہے اجالوں کی طرح، آپ کے جسم میں رہتا ہوں میں سانسوں کی طرح، آپ کے جسم میں رہتا ہوں میں سانسوں کی طرح، تم نے ڈھونڈا ہی نہیں ڈھونڈنے والوں کی طرح، اور تیری یادوں کے بھنور سے میں نکلتا ہی نہیں، تیری یادوں کے بھنور سے میں نکلتا ہی نہیں، چین ملتا ہی نہیں مجھ کو کناروں کی طرح، چین ملتا ہی نہیں مجھ کو کناروں کی طرح، چین ملتا ہی نہیں مجھ کو کناروں کی طرح، تم نے ڈھونڈا ہی نہیں ڈھونڈنے والوں کی طرح۔ اور یہ شعر خصوصاً میرے دوست احباب کی نظر کہ میں اندھیرا ہی سمجھتا ہوں ابھی تک بھی تمہیں، شعر دیکھنا سر، میں اندھیرا ہی سمجھتا ہوں ابھی تک بھی تمہیں، تم میرے سامنے کب آئے اجالوں کی طرح، تم میرے سامنے کب آئے اجالوں کی طرح، تم نے ڈھونڈا ہی نہیں ڈھونڈنے والوں کی طرح۔ بہت شکریہ۔ اور غزل کا شعر، اگر غزل کا شعر ہوگا تو میں خصوصاً توجہ چاہوں گا کہ کالی کالی ہے گھٹا چھائی ہوئی دنیا پر، کالی ہے گھٹا چھائی ہوئی دنیا پر، تیرے رخسار پہ بکھرے ہوئے بالوں کی طرح، تیرے رخسار پہ بکھرے، تیرے رخسار پہ، بہت شکریہ، تیرے رخسار پہ بکھرے ہوئے بالوں کی طرح۔ اور نفرت زست سے پیوست ہوئی ہے ایسی، نفرتیں زست سے پیوست ہوئی ہے ایسی، دہر میں پھیلے دو دریا کے کناروں کی طرح، دہر میں پھیلے دو دریا کے کناروں کی طرح، تم نے ڈھونڈا ہی نہیں ڈھونڈنے والوں کی طرح۔ اور بغض کی سری خصوصاً توجہ چاہوں گا کہ بغض کی کوکھ میں پلتے ہیں دکھاوے کتنے، صدر محترم توجہ چاہوں گا کہ بغض کی کوکھ میں پلتے ہیں دکھاوے کتنے، میرے حاسد بھی گلے لگتے ہیں یاروں کی طرح، بغض کی کوکھ میں
بغض کی کوکھ میں پلتے ہیں دکھاوے کتنے، میرے حاسد بھی گلے لگتے ہیں یاروں کی طرح، میرے بغض کی، بہت شکریہ بہت نوازش، کہ بغض کی کوکھ میں پلتے ہیں دکھاوے کتنے، بغض کی کوکھ میں بغض کی، بہت شکریہ بہت نوازش، کہ بغض کی کوکھ میں پلتے ہیں دکھاوے کتنے، میرے حاسد بھی گلے لگتے ہیں یاروں کی طرح، میرے حاسد بھی گلے لگتے ہیں یاروں کی طرح، میرے تم نے ڈھونڈا ہی نہیں ڈھونڈنے والوں کی طرح، اور میرے مرنے کی خبر سنتے ہی ورثے کے لیے، میرے مرنے کی خبر سنتے ہی ورثے کے لیے آئے احباب جنازے میں کہاروں کی طرح، آئے احباب جنازے میں، آئے احباب جنازے میں کہاروں کی طرح۔ اور حالات حاضرہ پر ایک شعر کہ کون کرتا ہے زمینوں پہ مشقت اتنی، کون کرتا ہے زمینوں پہ مشقت ایسی، مفلسی اوڑھ کے دن رات کسانوں کی طرح، مفلسی اوڑھ کے دن رات کسانوں کی طرح۔ آخری شعر کہ مہکی مہکی ہے میرے یار کے کوچے کی فضا، مہکی ہے میرے یار کے کوچے کی فضا، میرا محبوب سراپا ہے بہاروں کی طرح، میرا محبوب سراپا ہے بہاروں کی طرح۔ اور مکتا ہے کہ تیری آنکھوں میں ازل سے جو تجلی ہے شجر، تیری آنکھوں میں ازل سے جو تجلی ہے شجر، چاندنی رات میں جھلمل سے ستاروں کی طرح۔ بہت شکریہ، نوازش کرم شکریہ۔ گرا ہے آج تو وہ کل سمجھ بھی سکتا ہے، گرا ہے آج وہ کل سمجھ بھی سکتا ہے، سفر کے بیچ یہ موسم بدل بھی سکتا ہے، کٹے ہیں پاؤں اس کے تو طنز مت کرنا، کٹے ہیں اس کے پاؤں تو طنز مت کرنا، وہ مشکلات میں ہاتھوں پہ چل بھی سکتا ہے۔ ایک مطلب ایک شعر، تمنا خوبرو جھیلوں کا آب ہونا تھا، تمنا خوبرو جھیلوں کا آب ہونا تھا، مجھے تو آپ کی آنکھوں کا خواب ہونا تھا، تمنا خوبرو جھیلوں کا آب ہونا تھا، مجھے تو آپ کی آنکھوں کا خواب ہونا تھا، یہ دل دکھاتے ہوئے تو نے کیوں نہیں سوچا، یہ دل دکھاتے ہوئے تو نے کیوں نہیں سوچا، خدا کے سامنے ایک دن حساب ہونا تھا، تمنا خوبرو، بہت بہت شکریہ، تمنا خوبرو جھیلوں کا آب ہونا تھا، مجھے تو آپ کی آنکھوں کا خواب ہونا تھا، اس کا معلوم گر نسب ہوتا، سر اس کا معلوم گر نسب ہوتا، میری آنکھوں میں کیا ادب ہوتا، اس کا معلوم گر نسب ہوتا، میری آنکھوں میں کیا ادب ہوتا، جتنی سادہ سی تیری صورت ہے دل بھی ہوتا تو کیا غضب ہوتا، جتنی سادہ سی تیری صورت ہے دل بھی ہوتا تو کیا غضب ہوتا، کتنی خوش رنگ کہانی کی طرف بڑھتی ہے، کتنی خوش رنگ کہانی کی طرف بڑھتی ہے، جب کوئی عمر جوانی کی طرف بڑھتی ہے، ہم کو معلوم ہے صحرا ہے مقدر، پھر بھی پیاس تو پیاس ہے پانی کی طرف بڑھتی ہے، ہم کو معلوم ہے صحرا ہے مقدر، پھر بھی پیاس تو پیاس ہے پانی کی طرف بڑھتی ہے، وقت کیا کچھ ہے بتاتا دیکھو، وقت کیا کچھ ہے بتاتا دیکھو، کس قدر کس کو ستاتا دیکھو، تم نے دنیا کی ٹکٹ لے لی ہے، اب تماشے پہ تماشا دیکھو، یار ساون میں شعر لکھا تھا، یار ساون میں شعر لکھا تھا، گھر کے آنگن میں شعر لکھا تھا، تم نے بچپن پہ شعر لکھا ہے، ہم نے بچپن میں شعر لکھا تھا، تم نے بچپن پہ شعر لکھا ہے، ہم نے بچپن میں شعر لکھا تھا۔ ایک غزل سے کچھ اشعار، کہتا نہیں ہوں تم سے یہ غیرت ہے میری جان، کہتا نہیں ہوں تم سے یہ غیرت ہے میری جان، ویسے تو عشق سب کی ضرورت ہے میری جان، ویسے تو عشق سب کی ضرورت ہے میری جان، روشن ہے تیری آنکھیں نظر آ رہا ہے سب، روشن ہے تیری آنکھیں نظر آ رہا ہے سب،
कमरे में ये दिया तो इजाफत है मेरी जान, कमरे में ये दिया तो इजाफत है मेरी जान, कमरे में ये दिया तो बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। कमरे में ये दिया तो इजाफत है मेरी जान, वैसे तो सबको अपना ही महबूब है अजीज, वैसे तो सबको अपना ही महबूब है अजीज, मुझको अजीज इसलिए आफत है मेरी जान, मुझको अजीज इसलिए आफत है मेरी जान। और जिंदा हूं और अभी से ही ये हश्र के सवाल, जिंदा हूं और अभी से ही ये हश्र के सवाल, करती है रोज मुझसे कयामत है मेरी जान, करती है रोज मुझसे कयामत है मेरी जान। आखिरी गजल और ज़हमत तमाम। एक तरकीब है मैं तुमको बता सकता हूं, एक तरकीब है मैं तुमको बता सकता हूं, प्यार से जहर को तरियाक बना सकता हूं, प्यार से जहर को तरियाक बना सकता हूं। मैं तेरे सामने बेबस सा नजर आता हूं, वरना दुनिया को इशारों पे नचा सकता हूं। मैं तेरे सामने बेबस सा नजर आता हूं, वरना दुनिया को इशारों पे नचा सकता हूं। मैंने भी खोया है एक शख्स इसी दुनिया में, मैंने भी खोया है एक शख्स इसी दुनिया में, मैं तेरे दर्द का अंदाजा लगा सकता हूं। मैंने भी खोया है एक शख्स इसी दुनिया में, मैं तेरे दर्द का अंदाजा लगा सकता हूं। ये हुनर मैंने, सर सुनिएगा बतौर, ये हुनर मैंने चिरागों को जलाकर सीखा, ये हुनर मैंने चिरागों को जलाकर सीखा, मैं तुम्हें तेज हवाओं से बचा सकता हूं। ये हुनर मैंने चिरागों को जलाकर सीखा, मैं तुझे तेज हवाओं से बचा सकता हूं, मैं तुझे तेज हवाओं से बचा सकता हूं। जीत जाओगे मेरी जान संभलना सीखो, गिरता मैं भी हूं मगर खुद को उठा सकता हूं, गिरता मैं भी हूं मगर खुद को उठा सकता हूं। दिल उसे मिलता है होती है मोहब्बत जिससे, दिल उसे मिलता है होती है मोहब्बत जिससे, जिस्म लेकर मैं तेरे पास तो आ सकता हूं, जिस्म लेकर मैं तेरे पास तो आ सकता हूं। बस तेरी जुल्फ पे एक शेर सुनाना होगा, बस तेरी जुल्फ पे एक शेर सुनाना होगा, और उस शेर से मैं शहर पे छा सकता हूं, और उस शेर से मैं शहर पे छा सकता हूं। बहुत बहुत शुक्रिया। वहशत ने तार तार गिरबा कर दिया, वहशत ने तार तार गिरबा कर दिया, तहजीब का असासा भी कुर्बान कर दिया। यारान खुश मजाक में अल्लाह की पनाह, उर्दू को बेकसूर मुसलमान कर दिया। गुरु बाबत मत माझे चुकले, गुरु बाबत मत माझे चुकले, प्रत्येक वेळी डाव माझे हुकले, प्रत्येक वेळी डाव माझे हुकले, अंगावर पांघरुणी पैठणी शेले, अंगावर पांघरुणी पैठणी शेले। आज जग सारे खुद खुद हंसले। पैठणी शेले जो भी XYZ विनर रहे हैं, उन्होंने पैठणी साड़ियां वगैरह भी जो है तो तोहफे के तौर पे बांटी थी। आज जग सारे खुद खुद हंसले, शहाणे बैल धूर खाली फसले, शहाणे बैल धूर खाली फसले, अंगावर पांघरुणी पैठणी शेले, अंगावर पांघरुणी पैठणी शेले। स्वाभिमानी गुरु पाहू पाहू मेले, स्वाभिमानी गुरु पाहू पाहू मेले, राव तुम्ही हे कसं काय केले, राव तुम्ही हे कसं काय केले, अंगावर पांघरुणी पैठणी शेले, अंगावर पांघरुणी पैठणी शेले, अंगावर पांघरुणी पैठणी शेले। अंधारात जीवनाचे संस्कार विकले, अंधारात जीवनाचे संस्कार विकले, उजेडात सुनहेरी जाळ्यात फसले, उजेडात सुनहेरी जाळ्यात फसले, अंगावर पांघरुणी पैठणी शेले, अंगावर पांघरुणी पैठणी शेले। अक्कलने आम्ही कमी होऊन गेले, अक्कलने आम्ही कमी होऊन गेले, कशी काय नक्कल समाजाची केले। समझ रहे ना सर, हम पहले वो नहीं थे ऐसे, लेकिन तो अंगावर पांघरुणी पैठणी शेले, अक्कलने आम्ही कमी होऊन गेले, कशी काय नक्कल समाजाची केले। शेतात काम करून पोटात घालो, डीएड केले मग बीएड झालो, शेतात काम करून
पोटात घालो, डीएड केले, मग बीएड झालो. शिक्षक झालो मी, शिक्षक झालो. शिक्षक झालो मी, शिक्षक झालो. नवीन चप्पल, नवीन सदरा, खिशात पेन. नवीन चप्पल, नवीन सदरा, खिशात पेन. गावाची शाळेच्या शेजारी झालो. निरंक आई, निरंक बाबा, हसू हसू पाय मला. निरंक आई, निरंक बाबा, हसू हसू पाय मला. मास्तरीन बायको, मी मास्तर झालो. मास्तरीन बायको, मी मास्तर झालो. शिक्षक झालो मी, शिक्षक झालो. पोटासाठी आम्ही किती पिसाने केले. सुनीच्या डोळ्यात आम्ही काटे झालो. सुनीच्या डोळ्यात आम्ही काटे झालो. शिक्षक झालो मी, शिक्षक झालो. शिक्षक झालो मी, शिक्षक झालो. निवडणुकीचे, मैं मुद्दे पे आ रहा हूं कि निवडणुकीचे 2-2 पाकिटे पायो. एक में पैसे और एक में साडी. निवडणुकीचे 2-2 पाकिटे पायो. मला पहा मी पण पैठणी झालो. मला पहा मी पण पैठणी झालो. शिक्षक झालो मी, शिक्षक झालो. आई बाबा खेड्यात पोटभर खातो. आई बाबा खेड्यात पोटभर खातो. शहरात येऊन मी भिकारी झालो. शहरात येऊन मी भिकारी झालो. शिक्षक झालो मी, शिक्षक झालो. चांदणे पदरात पडली, कयास केले. चांदणे पदरात पडली, कयास केले. येऊनी रस्त्यात माझे उदास केले. येऊनी रस्त्यात माझे उदास केले. आशा निराशा तुझी माझी छाया. आशा निराशा तुझी माझी छाया. अपार दुःख जीवनाचे अभ्यास केले. अपार दुःख जीवनाचे अभ्यास केले. शब्दांत गुंतली कथा भावनाची. गुंतली कथा भावनांची. श्वास समाप्तीला आसपास केले. श्वास समाप्तीला आसपास केले. चांदणे पदरात पडली, कयास केले. शृंगार कसला आस का धरावी. शृंगार कसला आस का धरावी. शृंगार कसला आस का धरावी. तू आयुष्याचे दीपक उदास केले. तू आयुष्याचे दीपक उदास केले. अबोला धरून बसलो का सांगावे. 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 दुतोंडी मुखवटाचा वर विश्वास केले. दुतोंडी मुखवटावर विश्वास केले. चांदणे पदरात पडली, कयास केले. हैरतों के सिलसिले सोजे निहा तक आ गए. हैरतों के सिलसिले सोजे निहा तक आ गए. हम नजर तक चाहते थे, तुम जहां तक आ गए. खुद तुम्हें चाह के गिरेबा का शऊर आ जाएगा. तुम वहां तक तो आ जाओ जहां तक हम आ गए. कि हम निकल आते अंधेरों से उजालों की तरह. अंधेरों से उजालों की तरह. तुमने ढूंढा ही नहीं ढूंढने वालों की तरह. तुमने ढूंढा ही नहीं. और शेर पेश कर रहा हूँ, आप नजर चाहता हूँ मैं आप लोगों की, कि अपना हक पाने को मुंह तक नहीं खुलता हमसे. अपना हक पाने को मुंह तक नहीं खुलता हमसे. लोग अंगारे चबाते हैं निवालों की तरह. और शेर मुलाहिजा फरमाए कि करके एहसान जताता नहीं बाज़र्फ कभी. करके एहसान जताता नहीं बाज़र्फ कभी. और कमज़र्फ छलक जाते हैं प्यालों की तरह. और कमज़र्फ छलक जाते हैं प्यालों की तरह. नजर आता नहीं मुझको वो मेरा रश्के गजाल. नजर आता नहीं मुझको वो मेरा रश्के गजाल. जिसकी आंखें मुझे लगती है गजालों की तरह.
देखने में वो जो दुश्वार नजर आता था, देखने में वो जो दुश्वार नजर आता था, हमसे हल हो गया आसान सवालों की तरह, हमसे हल हो गया आसान सवालों की तरह। हमें तो खैर जहां में खराब होना था, हमें तो खैर जहां में खराब होना था, मगर जनाब को इज्जत माब होना था। और भुगतनी पड़ती है ना इत्तेफाकियों की सजा, भुगतनी पड़ती है ना इत्तेफाकियों की सजा। जो जुल्म हम पे हुआ है जनाब होना था। और असातिज़ा को नजर में रखें और शेर मुझसे मुलाहिजा फरमाएं कि दिखा रहे हैं अंधेरे चिराग को आंखें, दिखा रहे हैं अंधेरे, दिखा रहे हैं अंधेरे चिराग को आंखें, पसे चिराग कोई आफताब होना था। कि खुदा के अदल में अंधेर हो नहीं सकती, खुदा के अदल में अंधेर हो नहीं सकती। तुम्हारे जुल्म का एक दिन हिसाब होना था। खुदा के अदल में जवाबे जाहिला होती है खामशी, लेकिन देखिए उस्ताद, जवाबे नगमी साहब, जवाबे जाहिला होती है खामोशी, लेकिन नजर सा आपको हाजिर जवाब होना था। टुकड़े किए थे जिसने मेरे एतबार के, टुकड़े किए थे जिसने मेरे एतबार के, टुकड़े किए थे जिसने मेरे एतबार के। मुझसे मिला है आज वो चेहरा उतार के, फूलों के इंतजार में शाखें तरस गई, फूलों के इंतजार में शाखें तरस गई। कैसे हवा हुए ज़माने बहार के, कैसे हवा हुए ज़माने बहार के। वो शख्स जिसको जीतने वाले पसंद थे, वो शख्स जिसको जीतने वाले पसंद थे, गमगीन हो गया है वही हमसे हार के, गमगीन हो गया। और शेर पेश कर रहा हूं। बाकी रही न कोई अलामत बहार की, बाकी रही न कोई अलामत बहार की। हर एक शजर खड़ा है लिबादा उतार के, जहरीली रुत ने क्या मुझे जहरीला कर दिया। देखिएगा उस्ताद, जहरीली रुत ने क्या मुझे, जहरीली रुत ने क्या मुझे जहरीला कर दिया। बिच्छू
डंक मार के बिछूने जा। ये मुशायरे का शेर है, मैं आसादे के सामने पढ़ रहा हूँ। क्या उनके हाथ आएगा रुसवाई के सिवा। शुक्रिया। क्या उनके हाथ आएगा रुसवाई के सिवा। जो मशवरे कबूल नहीं करता चार के। जो मशवरे कबूल नहीं करता चार के। अब मुकद्दर मेरा, गजल का मतलब हो गया अली इसरार। अब मुकद्दर मेरा जगमगाने को है। अब मुकद्दर मेरा, अब मुकद्दर मेरा जगमगाने को है। मुझसे मिलने मेरा चांद आने को है। मुझसे मिलने मेरा। और सानी मतलब पेश कर रहा हूँ। वक्त शायद कोई गुल खिलाने को है। वक्त शायद कोई, वक्त शायद कोई गुल खिलाने को है। अब मेरी फिक्र सारे जमाने को है। अब मेरी फिक्र सारे जमाने को है। और शेर पेश कर रहा हूं। आ रहे हैं मेरी सिमत संगे सितम। आ रहे हैं मेरी, आ रहे हैं मेरी सिमत संगे सितम। मेरी दीवानगी दाद पाने को है। मेरी दीवानगी, मेरा सच बोलना उसको भाया नहीं। मेरा सच बोलना, मेरा सच बोलना उसको भाया नहीं। मुझको मक़तल से आवाज आने को है। मुझको मक़तल से आवाज आने को है। एक जरा इसमें तू खुद को भी देख ले। एक जरा इसमें तू, एक जरा इसमें तू खुद को भी देख ले। क्या तेरा आईना बस दिखाने को है। क्या तेरा आईना तज़किरा ये हवाओं में होने लगा। तज़किरा ये हवाओं
तज़किरा ये हवा में होने लगा, एक दिया अब नजर भी जलाने को है, एक दिया। बहुत बहुत शुक्रिया। जिंदगी भर की शनासाई चली जाएंगी, जिंदगी भर की शनासाई चली जाएंगी, घर बसा लूंगा तो तन्हाई चली जाएगी, तेरे बारे में कोई राय कहाँ से लाऊं, झूठ बोलूंगा तो सच्चाई चली जाएगी। मेरा उरूज लगे सबको जवालों की तरफ, मैं गामजन हूँ अंधेरों से उजालों की तरफ, दुआएं मांगता हूँ और खाली लौट आता हूँ, दुआएं मांगता हूँ और खाली लौट आता हूँ, जरूर इशारा है कुदरत का निवालों की तरफ, जरूर इशारा है कुदरत का निवालों की तरफ, निगाहे तंज से जो लोग देखते हैं मुझे, निगाहे तंज से जो लोग देखते हैं मुझे, हर एक नजर है उन्हीं देखने वालों की तरफ, मुझ में रहता नहीं तू सिर्फ ख्यालों की तरह, तुझसे रोशन हूं मैं रातों के उजालों की तरह, मुझको फाके भी न दे पाए इस तरह ऐसा, दस्ते मादर के वो बेचैन निवालों की तरह, दस्ते मादर के वो बेचैन निवालों की तरह, वो समझता है कि सबका जवाब मैं ही हूँ, वो समझता है कि सबका जवाब मैं ही हूँ, हर नजर जिस पे ठहरती है सवालों की तरह, मुनाफिकों की मनाजिल पे वक्त भारी है, सफर की जांच नहीं रास्तों की जारी है, सफर की जांच नहीं रास्तों की जारी है, हमारे प्यार में तुमने तो जिंदगी जी है, हमारे प्यार में तुमने तो जिंदगी जी है, तुम्हारे प्यार में हमने इसे गुजारी है, तू लौट आए ना आए ये तेरी मर्जी है, तुझे निहारना आंखों की जिम्मेदारी है, तुझे निहारना आंखों की, मैं फूल हूँ मुझे मतलब नहीं समंदर से, ये तिश्नगी मेरी शबनम की जिम्मेदारी है, ये तिश्नगी मेरी शबनम की जिम्मेदारी है, भले ही जंग में सागर ने मात खाई है, मगर तरीक़े जंग आज भी म्यारी है, अमीरों की अमीरी के गवाहों को छुपाता हूँ, अमीरों की अमीरी के गवाहों को छुपाता हूँ, बिलकते भूख से बच्चों की आहों को छुपाता हूँ, बस इतनी बात पे ये रोशनी मेरे मुखालिफ है, अंधेरा हूँ मैं लोगों के गुनाहों को छुपाता हूँ, अंधेरा हूँ मैं लोगों के गुनाहों को छुपाता हूँ। आइए दोस्तों, अब उस शख्सियत के रूबरू होते हैं जिन्होंने उर्दू की ज़ुल्फ़ सवारने का बेड़ा उठाए रखा है। फिक्रें तो बहुत सारी है, एक फिक्र ये भी है, जो हो रहा है उसे देखते रहो चुपचाप, जो हो रहा है उसे देखते रहो चुपचाप, यही सुकून से जीने की एक सूरत है। और एक फिक्र ये भी है, हालांकि ये बरवक्त कहानी नहीं लिखती, हालांकि ये बरवक्त कहानी नहीं लिखती, तारीख कभी खून को पानी नहीं लिखती, मैं इसलिए जिंदा हूँ कि बोल रहा हूँ, मैं इसलिए जिंदा हूँ कि बोल रहा हूँ, दुनिया किसी गूंगे की कहानी नहीं लिखती। अभी हमने 2020 को अलविदा कहा है और 21 में कदम रखा है, तो एक शेर और एक मतलब और दो शेर समाप्त फरमाए कि मुंह हमसे कैसे मोड़ गया 2020, मुंह हमसे कैसे मोड़ गया 2020, रिश्ता गमों से जोड़ गया 2020, रिश्ता गमों से जोड़ गया 2020, और क्या क्या न हमने आंखों में सपने सजाए थे, क्या क्या न हमने आंखों में सपने सजाए थे, सदैफ सभी तोड़ गया 2020, सदैफ
सभी तोड़ गया 2020 और कोशिश के बावजूद शजी मिट न पाएंगे, कोशिश के बावजूद शजी मिट न पाएंगे। कुछ ऐसे नक्श छोड़ गया 2020, कुछ ऐसे नक्श छोड़ गया 2020। मंजिल थी जब करीब अजब हादसा हुआ, जो हम सफर थे वादों से अपनी मुकर गए, जो हम सफर थे वादों से अपने मुकर गए। और यकलख्त तुमने फेर ली जो नजर इल्तिफात, यकलख्त तुमने फेर ली जो नजर इल्तिफात। हम रेजा रेजा होके सरे राह बिखर गए, हम रेजा रेजा होके सरे राह बिखर गए। एक शेर मुझे याद आ गया, यूसुफ भाई की नजर है। हम दोनों भी मशहूर हैं इस तरह जमाने में, हम दोनों भी मशहूर हैं वो आग लगाने में। जाने क्या बात है उस पैकर रानाई में, पारसाओं को भी दीवाना बना रखा है। जाने क्या बात है उस पैकर रानाई में, पारसाओं को भी दीवाना बना रखा है। और हमने सहरा में भी उल्फत के खिलाए हैं गुलाब, हमने सहरा में भी उल्फत के खिलाए हैं गुलाब। तुमने गुलशन को भी वीराना बना रखा है, तुमने गुलशन को भी। और ये दो मुतफरिक शेर सुन ले, तज़मीनी शेर है कि जिस्मों के खरीदार तो मिल जाएंगे, लेकिन जिस्मों के खरीदार तो मिल जाएंगे, लेकिन बेचोगे अगर ख्वाब तो कीमत न मिलेगी, बेचोगे अगर ख्वाब तो कीमत न मिलेगी। तुमको मीरास में नफरत के सिवा कुछ न मिला, हमने अजदाद से विरसे में मोहब्बत पाई, हमने अजदाद से विरसे में मोहब्बत पाई। कि नमाजे इश्क में, मतलब सुने, नमाजे इश्क में जब तू ना रूबरू होगा, नमाजे इश्क में जब तू ना रूबरू होगा, मेरा वजूद भला कैसे क़िबलरू होगा। नमाजे इश्क में जब तू ना रूबरू होगा, मेरा वजूद भला कैसे क़िबलरू होगा। और छिड़ेगा तस्करा जब भी मेरी वफाओं का, मुश्ताक भाई, छिड़ेगा तस्करा जब भी मेरी वफाओं का, तेरा सितम भी वहीं ज़ेरे गुफ्तगू होगा। छिड़ेगा तस्करा जब भी मेरी वफाओं का, तेरा सितम भी वहीं ज़ेरे गुफ्तगू होगा। और जरा शबाब पे आने तो दो बहार चमन, जरा शबाब पे आने तो दो बहार चमन, अभी तो रक़्स जुनू और सुरखरू होगा। और कोई तो रखेगा साहिल की आबरू का भरम, कोई तो रखेगा साहिल की आबरू का भरम, कोई तो मौज तला तुमसे दूबदू होगा। कोई तो रखेगा साहिल की आबरू का भरम, कोई तो मौजे तला तुमसे दूबदू होगा। अभी तो आबले फूटे हैं सिर्फ पैरों के, अभी तो आबले फूटे हैं सिर्फ पैरों के, रहे तलब में हर सू अभी लहू होगा। रहे तलब में अभी रहे तलब में हर सू अभी लहू होगा। और हमी से जिंदा हैं दारो रसन के हंगामे, हमी से जिंदा हैं दारो रसन के हंगामे, हमारा नाम सदाकत की आबरू होगा। हमी से जिंदा है, हमी से जिंदा है दारो रसन के हंगामे, हमारा नाम सदाकत की आबरू होगा। और मक्ता सुन ले, अब उस मकाम पे लाया है हमको इश्क शजी, अब इस मकाम पे लाया है हमको इश्क शजी, तेरा ही जलवा मेरी जान चार सू होगा। तेरा ही जलवा यख बस्ता धुआं धुआं मौसम, यख बस्ता धुआं धुआं मौसम, हर सू बिखरा हुआ है सन्नाटा।
ये दिसंबर की आखिरी रातें दिल में नश्तर चुभोए जाती हैं, ठंडी ठंडी हवाओं के झोंके आग दिल में लगाए जाते हैं। जो तेरे साथ में गुजारे थे बीते लम्हे वो याद आते हैं, टीस रह रह के दिल में उठती है, दर्द भी है शबाब पर अपने, अश्क पलकों पे यूं मचलते हैं जैसे तारे हों झिलमिलाते हुए। शब फुरकत के रेगजारों में अपने जज्बों की तर्जुमानी में दर्द में डूबा हुआ एक नगमा जेर लब फिर मैं गुनगुनाता हूँ। साल आया है खत्म होने को, फासले फिर भी मिट नहीं पाए, अब भी हालात पहले जैसे हैं, हम तो कुछ भी बदल नहीं पाए। मुझको अब भी है इंतजार तेरा, जाने कब लौट कर तू आ जाए, जाने कब गुलशन मोहब्बत में फिर से फसले बहार आ जाए। मंजिल पे न पहुंचे उसे रास्ता नहीं कहते, दो चार कदम चलने को चलना नहीं कहते, एक हम है के गैरों को भी कह देते हैं अपना, एक तुम हो के अपनों को भी अपना नहीं कहते। माना कि मियाँ हम तो बुरों से भी बुरे हैं, कुछ लोग तो अच्छों को भी अच्छा नहीं कहते। बन जाए अगर बात तो कहते हैं क्या क्या, बन जाए अगर बात तो सब कहते हैं क्या क्या, और बात बिगड़ जाए तो क्या क्या नहीं कहते। जिंदगी रंजो गमो यास की गमाज न हो, शीशा गर टूट के बिखरे भी तो आवाज न जिंदगी रंजो गमो यास की गमाज न हो, शीशा गर टूट के बिखरे भी तो आवाज न हो, और हौसला साथ रहे, हौसला साथ रहे, आज़्मे जवां भी हो रफीक, हौसला साथ रहे, आज़्मे जवां भी हो रफीक, चार अगर कोई न हो और कोई दमसाज न हो। रोजो शब एक ख्याल गर्दिश में गुम हुए माह साल, रोजो शब एक ख्याल गर्दिश में गुम हुए माह साल, गर्दिश में गुम हुए माह साल गर्दिश में, और हो न जाए निगाह आवारा। यूसुफ भाई, हो न जाए निगाह आवारा, देख खुद को संभाल, हो न जाए निगाह आवारा, देख खुद को संभाल गर्दिश में। और मुलाहिजा फरमाए कि एक हकीकत है, एक हकीकत है साकितो जामिद, एक हकीकत है और ख्वाबो ख्याल, एक हकीकत है साकितो जामिद और ख्वाबो ख्याल, और ख्वाबो ख्याल गर्दिश में। और कौन देगा जवाब और कैसे, कौन देगा जवाब और कैसे, है मुसलसल सवाल गर्दिश, कौन देगा जवाब और कैसे, और कैसे, है मुसलसल सवाल, है मुसलसल सवाल गर्दिश में। और था जो सब कुछ बिखर गया आखिर, था जो सब कुछ बिखर गया आखिर, है फकत अर्ज हाल, था जो सब कुछ बिखर गया आखिर, है फकत अर्ज हाल गर्दिश में। और हैं उधर बेशुमार तलवारें, हैं उधर बेशुमार तलवारें, और इधर एक ढाल, है उधर बेशुमार, है उधर बेशुमार तलवारें, हैं उधर बेशुमार तलवारें, और इधर एक ढाल, इधर एक ढाल गर्दिश में। हर नजर चाहती है इस्तेहकाम, हर नजर चाहती है इस्तेहकाम। अरे कोई तो हल निकाल गर्दिश में, कोई तो हल निकाल गर्दिश में। और बेकमालो हुनर,
بے کمال و ہنر ترقی پذیر، بے کمال و ہنر ترقی پذیر اور ہے با کمال، بے کمال و ہنر ترقی پذیر اور ہے با کمال۔ اٹھے گا ظلم کا طوفان اور کیا ہوگا، اٹھے گا ظلم کا طوفان اور کیا ہوگا، لگے گا داؤ پر ایمان، اٹھے گا ظلم کا طوفان اور کیا ہوگا، لگے گا داؤ پر ایمان اور کیا ہوگا۔ ہوا ہے دشمن جاں روز و شب کا ہمسایہ، ہوا ہے دشمن جاں روز و شب کا ہمسایہ، ہوا ہے دشمن جاں روز و شب کا ہمسایہ اور نگاہیں ہو گئیں انجان اور کیا ہوگا۔ شکست خوردہ مایوس غافل و مظلوم، شکست خوردہ مایوس غافل و مظلوم، میرے فسانے کا عنوان جنون شوق شہادت کو راہ بر تو کرو، جنون شوق شہادت کو راہ بر تو کرو، جنون شوق شہادت کو راہ بر تو کرو، جھکے گا وقت کا سلطان اور کیا۔ تعصبات، جہالت اور انتشار و جمود، تعصبات، جہالت، تعصبات، جہالت اور انتشار و جمود ہمارے قتل کا سامان فروغ پا گئے، دار و رسن کے ہنگامے فروغ پا گئے، دار و رسن کے ہنگامے اور اب اس کے بعد میری جان ہے انتظار کے مسند نشیں، ہے انتظار کے مسند نشیں، سنبھل جائیں قضا و قدر کا اعلان، نڈھال ہو گئے خوشیوں کا درد سہ سہ کر، ضعیف ہو گئے ارمان۔ ارے واہ واہ واہ، ارے واہ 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 واہ، جہاں بھی خوف کے سائے دراز ہوتے ہیں یہ سوچتا ہے مسلمان خلوص و مہر و محبت کا آئینہ حنفی، اب آدمی ہے وہ انسان اور کیا۔ ہمارے درمیان ایک ایسی شخصیت موجود ہے جو ذہانت کو جملوں میں تبدیل کرنے کا ہنر جانتی ہے، جو گفتگو کو بصیرت میں ڈھالنے کا ہنر جانتی ہے۔ سورج ہوں زندگی کی رمق چھوڑ جاؤں گا، سورج ہوں زندگی کی رمق چھوڑ جاؤں گا، میں ڈوب بھی گیا تو شفق چھوڑ جاؤں گا۔ کہ بہانہ ڈھونڈ رہے ہیں، بہانہ ڈھونڈ رہے ہیں مجھے منانے کا، بہانہ ڈھونڈ رہے ہیں مجھے منانے کا، اور اب آ رہا ہے مزہ ان سے روٹ جانے کا۔ سجائے ماتھے پہ چہرے کی جھریاں ساخر، میں شاہکار ہوں گزرے ہوئے زمانے کا۔ سجائے ماتھے پہ چہرے کی جھریاں ساخر، میں شاہکار ہوں گزرے ہوئے زمانے کا۔ برہنہ لاشوں پہ ہوتا تھا اقتدار کا رقص، بنا میں امن تھا جمہوریت شعار کا رقص، بپا رہے پس من بہت حسین تھے منظر، گلے ملے تھے سبھی، بہت حسین تھے منظر، گلے ملے تھے سبھی، اب باپا رہا پس منظر وہ انتشار کا رقص۔ بہت حسین تھے منظر، گلے ملے تھے سبھی، بہت حسین تھا منظر، گلے ملے تھے سبھی، اب باپا رہا پس منظر گو اشتہار کا رقص، انتشار کا رقص۔ اب بگولے جھوم رہے تھے بگولے جھوم رہے تھے فضائے صحرا میں، بگولے جھوم رہے تھے فضائے صحرا میں، اور ہر ایک سمت تھا
हर एक सिमत मुसल्लत रहा गुबार का रक्स, हवा से अटखेलियां करते रहे फिजाओं में, है दिलकुशा तेरे गेसुए ताबदार का रक्स, है दिलकुशा तेरे गेसुए ताबदार का रक्स। समझ सका न मसीहा मेरी अलालत को, है हाल जार में क्यों कल्ब बेकरार का रक्स, है हाल जार पे क्यों कल्ब बेकरार का रक्स। रविश रविश पे बिछे फूल राह तकते हैं, और चले भी आओ गुलिस्तान में है बहार का रक्स। ये मैं कदा है यहाँ गम बुलाए जाते हैं, चलो भी साखिर महजू बादा खार का रक्स। हम अहले सियासत से खता पूछ रहे हैं, और क्यों अदल ने दी हमको सजा पूछ रहे हैं, और उस शौक का अंदाज तगाफुल कोई देखे। शेर सुनिएगा कि उस शौक का अंदाज तगाफुल कोई देखे, ये जख्म तुम्हें किसने दिया पूछ रहे हैं। नश्तर जो लगाती है मेरे दिल में शबो रोज, आती है कहाँ से ये सदा पूछ रहे हैं। वीरान है गुलजार हैं सहरा में बहारें, वह भूल है क्या बादे सबा पूछ रहे हैं, वह भूल है क्या बादे सबा। गुम करदा रहे जीस्त में हर गांव मुसाफिर, भटके हुए लोगों से पता पूछ रहे हैं। क्या हो गया साखिर को तेरे सामने हमनम, क्या पूछना चाहा था ये क्या पूछ रहे हैं। इस मोहब्बत के सफर को आगे बढ़ाने में दिन रात कोशिशें करते रहते हैं। आइए अब हम उनसे मुलाकात करते हैं। चिरागों के सफर में दबदबा हो आंधियों का, तो फिर अंजाम जुल्मत के सिवा कुछ भी नहीं है। ये दुनिया नफरतों के आखिरी स्टेज में है, इलाज इसका मोहब्बत के सिवा कुछ भी नहीं है, इलाज इसका मोहब्बत के सिवा कुछ भी नहीं है। कि हवा के रुख को बदलने तो दे जरा सा अभी, इधर भी जश्न मनाएंगे फिर उधर की तरह। हवा के रुख को बदलने तो दे जरा सा अभी, इधर भी जश्न मनाएंगे फिर उधर की तरह। और मेरे वजूद का मतलब है सबको छांव मिले, खड़े हैं राह में बरसों से एक शजर की तरह। कुदरत का मुझ पे ये तो करम है, इनाम है, उसका मेरी जुबान पे हर वक्त नाम है, उसका मेरी जुबान पे हर वक्त नाम है। और शेर देखे कि मजबूरियों को मैंने बनाया है हौसला, मजबूरियों को मैंने बनाया है हौसला, घुट घुट के जीना कौन सी हिम्मत का काम है। शामिल हुए हो जब से मेरी जिंदगी में आप, दिलकश है सुबह जितनी हंसी उतनी शाम है। खुश हो रहे हो गलतियां मेरी निकाल के, खुश हो रहे हो गलतियां मेरी निकाल के, देखो तो मुंह को अपने गरेबा में डाल के, देखो तो मुंह अपनी गरेबा में डाल के। और कांटे बिछे हुए हैं चमन में रविश रविश, कांटे बिछे हुए हैं चमन में रविश रविश, रखना कदम को अपने यहां देखभाल के, रखना कदम को अपने यहां देखभाल के। और वाकिफ नहीं हो लज्जत उल्फत से तुम अभी, देखो जिगर में दर्द को तुम भी तो पाल के, देखो जिगर को, देखो जिगर में दर्द को तुम भी तो पाल के। बिखरेंगे हम अगर तो खसारे में आएंगे, गर हो गए जमा तो मुनाफे में आएंगे, गर हो गए जमा तो मुनाफे में आएंगे। और हमको है एक सदी से उजाले की आरजू, हमको है एक सदी से उजाले की आरजू, होगा तेरा करम तो उजाले में आएंगे, होगा तेरा करम तो उजाले में आएंगे। और कोशिश तो कर लूं उसको भुलाने की मैं मगर, कोशिश तो कर लूं उसको भुलाने की मैं मगर, वो मुझको और याद भुलाने में आएंगे, वो मुझको और याद भुलाने में आएंगे। और मुद्दत से कर रहे हैं तेरा इंतजार हम, मुद्दत से कर रहे हैं तेरा इंतजार हम, न जाने आप कौन जमाने में आएंगे, न जाने आप कौन जमाने में आएंगे। और इकबाल मीरो दाग अजहर से कलाम तक, इकबाल मीरो दाग अजहर से कलाम तक, ऐसे चराग मेरे घराने में आएंगे, ऐसे चराग मेरे घराने में आएंगे। और नगमी तुम अपने ख्वाब की ताबीर ढूंढ लो, नगमी तुम अपने ख्वाब की ताबीर ढूंढ लो, यूं ही पड़े रहे तो चुराने में आएंगे, यूं ही पड़े रहे तो चुराने में आएंगे। मेरा नाम सलीम खान है। मैं आप तमाम लोगों से गुजारिश करता हूं कि प्लीज सब्सक्राइब टू माय चैनल ई फॉर लर्निंग।
इस चैनल के ऊपर आपको तमाम 8, 9, 10 के वीडियो देखने के लिए मिलेंगे। आप प्लीज़ इसको सब्सक्राइब ज़्यादा से ज़्यादा कीजिए और इसको शेयर भी कीजिए। बेल आइकॉन क्लिक कर दीजिए जैसे हम इसके ऊपर कोई भी वीडियो अपलोड करें, ताकि उसका नोटिफिकेशन आपको सबसे पहले मिल जाए।